स्कूल ला खुले 10 दिन हो गे हे, फेर तेहा स्कूल कइसे नइ जात हस बे? मैं जांव चाहे मत जांव, तोला का लेना देना बे ओखर से? अच्छा, हमन ला का लेना देना हे? चल स्कूल, तोला गुरुजी ह बुलाए बर भेजे हे हमन ला। का? बुलाए बर भेजे हे तुमन ला? हाव। तुमन ह एक काम करा, आज तुमन ह जावा, फेर काल ले मैं ह पक्का आ जाहूं भई रे। Good morning sir. Good morning. अरे, स्कूल खुले 10-10 दिन हो गे हे, फेर अउ बाकी झन मन स्कूल कइसे नइ आवत हे? ओ मन ह अभी भी गर्मी के छुट्टी मनात होही गुरुजी, तेकरे सेती नइ आवत हे। त ओ मन अभी तक ले गर्मी के छुट्टी मनात हे? त सबले पहिली मैं तुमन के हाजिरी ले लेथंव। त ले ना गुरुजी, तोला कोन रोकत हे? पंचू। Yes sir. चकरी। Yes sir. Samaru. Yes sir. Phulmati. Yes sir. चंदा। Yes sir. त सब झन के हाजिरी हो गे ना? Yes sir. त तेहा काबर दुबारा यस सर बोलत हस? तिही ह तो पूछे हस, सब झन के हाजिरी हो गे धन नहीं कहिके। अच्छा, अच्छा, ले चल, ठीक हे। अच्छा पंचू, खड़े हो तो, मैं हा एक ठिन सवाल पूछत हंव, ओखर जवाब बता डरबे। हाँ, हाँ, पूछो, पूछो, बेहिचक पूछो। मान ले जाए, तोला मैं हा 100 रुपया देहेंव, अउ ओमा के तेहा 20 रुपया खर्चा कर डरे, त बता, तोर पास कतना रुपया बचिस? मोर पास तो एको रुपया नइ बचिस गुरुजी। एको रुपया नइ बचिस? कइसे एको रुपया नइ बचिस? तेहा मोला एको रुपया देहेच कहाँ हस, जेमा खर्चा होही अउ बाँचही। पूरा के पूरा गधा हस तेहा। लगथे गर्मी के छुट्टी म सब भुला गे हस तेहा। चकरी, चल तो तैं खड़ा हो बेटा। हाँ गुरुजी, पूछ, का पूछत हस? तेहा 16 ठी फल के नाव बता तो। ओला तो मैं अइसने बता दूहूँ गुरुजी। चल तो फेर बता। सेव, अनार, संतरा, आम अउ एक दर्जन केला। अउ बाकी के फल? एक दर्जन केला तो केहेंव का गुरुजी? अइसने कोनो बताथे? चल चुपचाप बइठ अपन जगह म। तुमन ला तो पढ़ाए अउ नइ पढ़ाए एक बराबर हे। चल तहूँ बइठ जा। तुमन तीनों झन एक काम करा, जेन जेन लइका मन स्कूल नइ आथे ना, ओमन ला उकर घर ले लेके आहा तुमन। अब जावा जल्दी। अउ कहूँ नइ आही त गुरुजी? अगर नइ आही त धर के ले आहा। हाव ठीक हे गुरुजी, अब हमन जात हन त बलाए बर। ये टूरा के घर में तो कोनो नइ दिखत हे। अबे चिल्ला ना, तभे तो घर ले बाहिर निकलही। टेटकू, अबे टेटकू, कहाँ हस रे? अबे निकल तो थोरकिन। का होगे बे? एतेक काबर चिल्लात हव तुमन? स्कूल ला खुले 10 दिन हो गे हे, फेर तेहा स्कूल कइसे नइ जात हस बे? मैं जांव चाहे मत जांव, तोला का लेना देना बे ओखर से? अच्छा, हमन ला का लेना देना हे? चल स्कूल, तोला गुरुजी ह बुलाए बर भेजे हे हमन ला। का? बुलाए बर भेजे हे तुमन ला? हाव। तुमन ह एक काम करा, आज तुमन ह जावा, फेर काल ले मैं ह पक्का आ जाहूं भई रे। फेर गुरुजी ह तो हमू मन ला बोले हे, लाए बिना मत आहा कहिके। फेर आज तो मैं ह नइ जा सकंव। काबर बे? ओ का हे ना, मोर जोड़ी गंवा गे हे। जोड़ी? अउ तोर? मोर कहे के मतलब हे, मोर चप्पल के जोड़ी ह गंवा गे हे एक पार के। तेकरे सेतिर आज नइ जात बने भई रे। ले ना बे, आज एके पार के चप्पल म काम चला ले। ले ना बे, काल ले आहूं कहत हंव त तुंहर समझ नइ आथे का? फेर गुरुजी ह तो हमन ला आजेच लेके आहा कहे हे। आज तो एक ठिन अउ समस्या हो गे हे। काय समस्या हो गे हे अउ? मोर स्कूल ड्रेस के कुर्ता ह थोरकन चिरा गे हे। ले न बे, का होइस? मोर कका ह टेलर हवय, जात जात ओकरे करा सिलवा लेबे। तभो ले आज नइ जावंव भई रे। तेहा अइसे नइ मानस लगत हे, तोर गोड़ हाथ ल धर के लेके जाय ल पड़ही तइसे लागत हे। ले ले, जाहंव जाहंव, मेंह थोकन घर ले पानी पी के आ जाथंव। तोला जेन करना हे तेन जल्दी कर अउ चल स्कूल। ले त मेंह झटकुन आत हंव। एतका बेर होगे, फेर ए टूरा ह निकलत कइसे नइ हे? रुक तो चिल्ला के देखथंव। टेटकू, अबे टेटकू! का होगे? तुमन टेटकू ल काबर पूछत हव? ओ हा स्कूल जाहूं कहिस हे, अउ थोकन घर के भीतरी ले आथंव कहिके घुसरिस हे, तहले अभी तक नइ निकलिस हे। ओला तो आधा घंटा होगे घर ले निकले। का? फेर हमन तो आधा घंटा ले मेर खड़े हन, ओ हा तो निकलेच नइ हे। निकलिस हे, फेर ए दरवाजा ले नहीं, घर के पीछू म एक ठिन अउ दरवाजा हे, ओमा ले ओहा दौड़त दौड़त निकलिस हे। गुरुजी हा हमन ला बलाए बर भेजे हेवय कि जेन जेन स्कूल नइ आथे तेन तेन ला लेके आहा कहिके। हाँ, अब समझेंव मेंहा, तेकरे सेतिर घर ले जल्दी जल्दी निकलिस हे ओहा। ए हा तो नइ मिलिस, चल अउ आने टूरा मन के घर जाबो। हाँ, चल चल। ओ टूरा ह तो भाग गे, लेकिन ये करिया ला लेके ही जाबो। हव, ठीक हे। ले चिल्ला ना पंचू भाई। अबे तिही चिल्ला ना बे, तोरे संगवारी हवय, तोर चिल्लाए म झटकुन निकलही। करिया, अबे करिया। का होगे बे? एतेक मरो जियो ले काबर चिल्लात हवा? मस्त घर में मेहा छत्तीसगढ़ी कार्टून देखत रहे हंव। एतका दिन होगे अउ तेहा स्कूल कइसे नइ जात हस बे? मेहा स्कूल जांव चाहे मत जांव, फेर तोला काय करे बर हे बे? अच्छा, हमन ला काय करे बर हे? तोला गुरुजी हा लेके आहा केहे हे। का? अब कइसे बेटा, निकल गे ना हवा? आज ना मोर पेट हा भारी जोर से पिरात हे भई रे, तेकरे सेतिर मेहा स्कूल नइ जा सकंव आज। तोर पेट पीरा के रखे हे ना दवाई गुरुजी हा, तभो ले आज नइ जात बनाय बे मोला। काबर बे? मोर स्कूल ड्रेस के कपड़ा हा नइ धोआ हे भई रे। लगथे तेहा अइसे नइ मानस। अब जावा कहत हंव तबे, मोर जाए के मन नइ हे। कइसे नइ जाबे? लेवा न बे, संझा तुमन ला दू-दू प्लेट नाश्ता खवा दे हंव। फेर अभी जावा भई रे। अबे साले, तेहा नाश्ता म हमन ला भुलवारत हस बे। धरा रे एखर हाथ गोड़ ला। अबे छोड़ा मोला, छोड़ा रे। ए दे गुरुजी, ले आनेंव ए टूरा ला। कइसे बे, तेहा स्कूल कइसे नइ आत रहे? मोर तबियत खराब रहिस गुरुजी, तेकरे सेती नइ आत रहे हंव। अच्छा, त तोर तबियत खराब हे? हव। देखा तो बेटा थोरकिन तोर हाथ ला। तोर तबियत तो बने ठीक ठाक हे। नहीं गुरुजी, ठीक ठाक नइ हे। हाँ, मैं सब जानथंव, स्कूल आए के डर म सबके तबियत खराब हो जथे। ये हा हमन ला पेट पिराथे कहिके कहत रहिसे, अउ अभी तबियत खराब हे कहिके कहत हे। कइसे बेटा, झूठ बोलथस? अउ तुमन ला एके झन भर मिलिस हे, अउ बाकी लइका मन कहाँ गे? अउ एक झन अउ टूरा के घर म गे रहेन गुरुजी, फेर वो हा भाग गे हमन ला देखिस तहाँ ले। ले चला ठीक हे, जावा अपन अपन कक्षा म बइठिया।